जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। आज हमन आए हन बूढ़ा तालाब के पास, जहाँ पर इंडोर स्टेडियम है। तिहां लाखों के मात्रा में कांसा दान करे बर लोग बाग मन इकट्ठा होए हे अउ ओतना भव्य टाइप के मूर्ति बनाए के क्रांति सेना के उद्देश्य हावे, तेकर बर लोग बाग मन ह कांसा धर धर के आवत हे। आप मन देख सकथो कतना अच्छा से यहाँ प्रोग्राम होवत हे तेला। लाखों के संख्या में यहाँ आए हे अउ लाखों के संख्या में लोग बाग मन यहाँ आवत हे। आगे के अपडेट आप मन ला हमन देवत रहिबो, आप मन हमर से बने रहो, जुड़े रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार भैया। जय जोहार भाई। कहाँ ले आए हो भैया? देवरी बालाजी। अभी जो नाचा प्रस्तुत करहू, का नाचा हरे हो? हाँ, हमन भी नाचे ला आ रहे हैं ना। काय नाचा प्रस्तुत करहू, नाचा का? मांदरी वाला। अच्छा, कतना देर हो गया आप मन ला आए? आए तो हमन वो 12:30 बजे, 12 बजे पहुंच गए। अभी छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अतना बड़े मूर्ति बैठाने वाला है बूढ़ा देव के, तो कैसे लगत आप मन ला यहाँ आके? एकदम ठीक लगत है, बहुत बड़े तो बनाना ही बनाना है ना। हाँ, हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़िया मन बर क्रांति सेना ह लड़त हे, तेकर बर का कहू? हम तो बिल्कुल सहमत हैं कि भाई अच्छा है वो। हाँ। बनाएंगे और हमको बहुत खुशी लगेगा। बूढ़ा देव के नाम से तालाब है तो अपन बूढ़ा देव के सीन भी रहना जरूरी है, हाँ, है कि नहीं? बाहरी जो बाहर के लोग मन आवत हे, ते मन हावी होवत हे, है नहीं भाई? का करबे, हमरे बूढ़ा देव के बचाए तो मन जीवन चलात हैं, हमें ला ले करत हैं, हमरे से करत हैं, अपन में चुपचाप घर में रहते हैं, हम कमात हैं, हाँ। है कि हम जगह रखे हैं, हाँ। सही है, गलत है? हाँ, हाँ। जंगल भी रखे हैं, जगह भी रखे हैं, हाँ। अब दूसरा मन फायदा उठात हैं। फायदा उठावत हे, हाँ। हाँ, हाँ। आप मन ला कतना टाइम हो गया है? सुबह 8 बजे निकले थे, 11 बजे पहुंचे। का नाम है आपके? मोनिका सलाम। अभी जो प्रस्तुति देहू ते का नाचा है? मांदरी नृत्य। कैसे लगत है यहाँ आके? बढ़िया लगत है। जय जोहार भैया, अभी कतना टन हे कांसा सकला गे हावे? जैसे आप सबला पहली से पता रहिस हे, हमन ला 70-71 टन के जरूरत रहिस हे, लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी अउ जन मन के इतना आशीर्वाद अउ उत्साह है कि 100 टन से ज़्यादा हमर पास कांसा सकला गे है और अभी और आए के संभावना अउ है। काबर अभी आतेच हे अउ देते हैं, आप देखा तो पूरा हमन ला जितना चाहिए रहिस ओकर से अपार मिल गए है। अउ अभी का का प्रोग्राम बाचे हावे? अभी पूरा छत्तीसगढ़िया जितना कला कल्चर है वो सब दिखात है और ओला दिखाते रही। अभी शाम तक के कार्यक्रम है अभी। का कांसा दान करे के टाइम कतना टाइम तक हावे अभी? कांसा दान तो पूरा कार्यक्रम भर चली, जब तक हमर कार्यक्रम चलत रही तब तक आप कांसा दान कर सकत हो। और कांसा दान करतेच हे, आप देखत हो, आत हे और अपन हिसाब से कांसा दान करत हे। और हमर और छत्तीसगढ़ से बहुत सारा कांसा अभी नहीं आए है जिला मन से, वो जिला वाले मन आवत हे, कोई पानी के कारण, कोई बारिश के कारण रुके हुए रहिस हे, तो आवत हे। आप अउ देखो, अभी जितना कांसा दिखत ओकर से डबल कांसा दिखी आप ला। इतना हमन ला आशीर्वाद और छत्तीसगढ़िया मन के सहयोग मिलत हे और अइसने सहयोग मिलते रहे, हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले मन ही आग्रह करत हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ 100 टन से ज्यादा भी कांसा सकला गे हे। संगवारी हो, धुरिया धुरिया ले यहाँ लोग बाग मन आवत हे अउ अपन बूढ़ा देव बर कांसा दान करत हे। त संगवारी हो, आप मन काबर नहीं आ सको? आपो मन जल्दी से जल्दी आओ अउ कांसा दान करे बर अपन सहयोग दो। यहाँ धुरिया धुरिया के लोग बाग मन, सियान, जवान, लइका सबो झन आवत हे, वो अपन कांसा दान करत हे। आपो मन आओ अउ यहाँ अपन सहयोग दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जो हमन ला जगावत जगावत बूढ़ा देव करा चल दी। आप मन अतेक जनसंख्या में आए, मतलब छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा बूता करत हे, वो सही दिशा में जावत हे। कल के बात हरे, पूरा पंडाल लग गे रहिस हे, शासन प्रशासन आ करके हमर पंडाल ला जब्त करत रहिस हे। हमू मन कहेन, जब्त कर लेते हैं, लेके जा तो घर में। ओकर बाद ओमन ह चल दिस। फिर थोड़ा देर बाद आकर के का होइस, मीडिया में हमर बात चलिस कि हमर पुरखा देवता, कुल देवता के, बूढ़ा देवता के पूजा अर्चना करे से रोके जावत हे करके मीडिया में चली। शासन प्रशासन मन आ करके हाथ जोड़ करके बोलिस, तुमन अपन काम